सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एनडीए संसदीय दल के बैठक के आज संबोधित करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। सभे सांसद के उपस्थित रहे के अनुरोध कैल गेल हे। बिहार में टीआरई 4 में लागू हो जाए डोमिसाइल नीति। विपक्षी नेता राहुल गांधी से सुप्रीम कोर्ट पूछलक कि तोरा ई कैसे पता कि चीन जमीन हड़पल हे। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव भी दूगो इपिक होवे पर चुनाव आयोग पूछलक हे सवाल। बिहार विधानसभा चुनाव के लेके 128,000 ईवीएम तैयार कैल गेल हे। दलित वर्ग के अजीत कुमार पहिल बेर बनलन पटना हाई कोर्ट में जज। बिहार के अगिला मुख्य सचिव प्रत्यय अमृत होयतन। मीनालाल अमृत 31 अगस्त के रिटायर हो रहलन हे। बिहार में बिजली उपभोक्ता के हर महीना 125 यूनिट बिजली मुफ्त में भेटा रहल हे। शिबू सोरेन के निधन पर सभ्य दल के नेता शोक जतौलन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिलन है उनका श्रद्धांजलि। बाढ़ से देश भर में भारी तबाही देखल जा रहा है। अबले 275 आदमी के बाढ़ से है मौत के खबर। जापान के हिरोशिमा पर हमला के 80 बच्छर बाद भी मृतक सभे के अवशेष ढूंढ रहलन है जापानी। अमेरिका के बोइंग लड़ाकू विमान बनावे वाला 3,200 कर्मचारी हड़ताल पर चल गए। अमेरिका रूस से खुद कर रहा है व्यापार और दूसरा के रोक रहा है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन है कि भारत रूस से तेल खरीद के ओकरा कर रहा है मदद, ओकरे से रूस यूक्रेन पर लड़ाई लड़ रहा है। नामी गिरामी डॉक्टर के पी यादव के 8वां पुण्यतिथि आज हरदास सेमिनरी स्थित आर्ट गैलरी में मनावल जाए। कोच में कोचेश्वर महादेव महोत्सव के भव्य उद्घाटन कैल गेल। गया जी में अनुकंपा पर नियुक्ति लेल आज से 270 आश्रित अभ्यर्थी सभे के काउंसलिंग शुरू कैल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। ओवल टेस्ट में भारत रच दिलक इतिहास। इंग्लैंड के 6 रन से हरा के सीरीज 2-2 से बराबर कर लेलक। पाकिस्तान तीसरका T20 match में वेस्ट इंडीज के हरा दिलक। आओ सीरीज पर 2-1 से कब्जा जमा लेलक। राजगीर क्रिकेट स्टेडियम के बचल खुचल काम अगस्त तक पूरा हो जाए, ऐसा उम्मीद है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि अगला 7 दिन तक बिहार में बरसत पानी। चलिए चलिए अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।